बहुत प्रयास कैनी। 7 तारीख तक, कल 7 तारीख रहल, वहाँ तक हम भी जाके गोपालगंज तक ले हम जाके जो न कि प्रयास कैनी। अभी तक कोनो हमरा सूचना ना मिलल ना होता। सर हमरा के केहू लिया के दे देला तो आदमी खाला, बाल बच्चा। सरकार के तरफ से कोनो सहायता ना, सरकार के तरफ से कुछ ना, केहू कुछ लिया के दे देला तो बाल बच्चा। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रहुआ देख रहल बानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी भीखमपुर में, जौन बरौली विधानसभा क्षेत्र बरौली प्रखंड में पड़ी, और हमरा संगे बानी मुना महतो जी। और करीब रहुआ सब के बता दी कि करीब 1 साल से यहाँ के डिस्टर्ब बानी। यहाँ के एक्सीडेंट भइल, ओकरा बाद से यहाँ के डिस्टर्ब बानी और कोनो भी काम नहीं कर पाओ। बैसाखी के सहारे यहाँ के आपन क्रियाक्रम आसपास के क्षेत्र में कहीं जाता नहीं, बाहर क्रियाक्रम करे जाता नहीं, बैसाखी के सहारे बहुत मुश्किल बा। 1 साल से यहाँ के डिस्टर्ब बानी। हालांकि गांव के लोग जौन बा चंदा लगा के यहाँ के मदद करता। अभी तक कोनो भी प्रकार के सरकारी सहायता मुन्ना जी के नहीं मिलल। यहाँ के भी लगातार ऑफिस के चक्कर काट रहल बानी कि आखिर जौन सरकारी सहायता होला दिव्यांग के उ कब मिली। और अभी तक ले पैर में घाव बा और चल फिर नहीं पावत, यहाँ के साइकिल भी नहीं चला पावत, और अपन क्रियाक्रम जैसे तैसे यहाँ के बैसाखी के सहारे जाता नहीं। हमरा संगे बानी मुना महतो जी, पूरा विस्तार से यहाँ के बताए कि का समस्या बा और कहाँ तक यहाँ के गए रही सरकारी सहायता लेवे खातिर, और काहे अभी तक ना मिल पावला। पूरा परिवार बा, यहाँ के पत्नी भी हमरा संगे बानी, और सब लोग छोट बच्चा बा। रउआ सब के बता दी कि एक परिवार में दोसर केहू कमाए धमाए वाला नहीं के, एकमात्र सहारा मुना महतो जी रही है। वो भी यहाँ के 1 साल से डिस्टर्ब बनी। 1 साल से कहीं कोनो काम धंधा नहीं करत, काहे कि चले फिरे में दिक्कत बावे। और 1 साल से यहाँ के दवाई बीरो के खर्चा अलग अलग सामाजिक संगठन जौन बा आके उठा रहल बा। गांव के लोग चंदा लगा के यहाँ के मदद कर रहल बा। और हाल ही में यहाँ के पिताजी के निधन भी भई रहल, जौना में काफी लोग जौन बा चंदा लगा के यहाँ के मदद कैले बा। यहाँ से जानल जाए, हमरा के जब एक्सीडेंट भइल तो हमरा के गांव के लोग उठा के ले गए सिवान ले गए, चंदा जोड़ के पैसा देहल, इलाज कराओ तनी लो। और यहाँ सब बाढ़ के समय में मतलब बनी लोग तो देखनी लो हमार परिस्थिति एमे, वहाँ सब जुटनी हमरा के देखभाल क के राशन पताई जहाँ तक भी भइल वहाँ तक देहनी, कुछ नगद 400-500 रुपया देहनी। युवा शक्ति ग्रुप के मेंबर जौन बनी लो वहाँ के सब हमरा के सहयोग देहनी आ दे के आज भी दवा पानी जौन भी लागत तौन वहाँ के देत बानी। अच्छा, गांव के तरफ से चंदा लोग लगा के के मदद कैले बा? जी, गांव के लोग हमरा के, पूरा गांव के लोग चंदा जोड़ के हमरा के चंदा जोड़ के इलाज के दवा के पानी के पैसा सब हुआ सब देला बानी लोग। अच्छा, अभी तक ले परिवार के कैसे रवल चलावता नहीं, कैसे चलता? पैसा तो कमात नहीं, कहीं जात नहीं कमाए, फिर कैसे रवल चलावता नहीं? लोग चंदा देता वैसे चलावता नहीं? चंदा वो बेरा तक देहल आदमी, मतलब जब भइल युवा शक्ति ग्रुप के आदमी पैसा देनी लो, वैसा हमारा खेवा खर्चा चलता अभी तक। और जो न कि अभी हम कई गो फॉर्म अप्लाई कैनी, कोनो में शॉर्टेज ना भइनी, हमरा अभी तक कोनो सरकारी फंड ना मिलल आ ना मिलता। बहुत प्रयास कैनी। 7 तारीख तक, कल 7 तारीख रहल, वहाँ तक हम भी जाके गोपालगंज तक ले हम जाके जो न कि प्रयास कैनी। अभी तक कोनो हमरा सूचना ना मिलल ना होता। अच्छा, सरकारी जौन सहायता बा ओकरा खातिर ओरा प्रयास कैनी, फॉर्म भरनी, लेकिन अभी तक ले कोनो सुनवाई ना भइल ओरा? ना अभी तक कोनो सुनवाई ना भइल। अच्छा, है सब लोग और बाल बच्चा बा? हाँ, ये हमार बाल बच्चा बालो, गांव के लोग चंदा जौन देहला बा देता, वैसा हमार खेवा खर्चा चलता अभी तक ले। अच्छा, यहाँ के पत्नी बानी, यहाँ के पत्नी से भी हम बात करें। बताएं केंगा रउआ परिवार चलाओ तनी, कैसे परिवार का दिक्कत होता रउआ परिवार चलावे में? सर हमरा के केहू लिया के दे देला तो आदमी खाला, बाल बच्चा खाला। सो चंदा लोग देहल, ओहि में से आदमी खाला रहेला। अच्छा, चंदा के पैसा जौन आवला उससे वालों खानी पिए नहीं रहे नहीं। सरकार के तरफ से कोनो सहायता ना, सरकार के तरफ से कुछ ना, केहू कुछ लिया के दे देला तो बाल बच्चा खालन सब। अच्छा, कितना जना रहा बाल बच्चा वालों? क जना बेटा बेटी वालों? 3 गो लड़की 1 गो लड़का। अभी सर दिक्कत बा खाए पिए के। बाढ़ में तो हमनी के कुछ खेती उती रहलन ना, कुछ नहीं के भइल, तो केहू दे देता तो हमनी के खाइले। और बा टाटी पलानी में रहिले सन, अभी ला हमनी के कुछ इंदिरा आवास कुछ नहीं के मिलल।
अच्छा, इंदिरा आवास राशन मिलेला रोवल? जी राशन मिलेला। अच्छा, राशन मिलेला, लेकिन घर के पैसा अभी तक ले मिलल है ना? ना कोनो मदद नहीं है, अभी तक कोनो सरकार के तरफ से मदद नहीं है। जौन आदमी गांव के हमरा सपोर्ट देला बा, पैसा रुपया पैसा लागल बा, तौने आदमी देला बा, वही से अभी तक समय निकल रहल बा। दुख सुख से ओइया काटो तानी से केहू देला तो खाई ले सा, ना रहेला तो चुपचाप ओइया सूझ जाइले सा। देख सकता नहीं है कि आंख में आंसू बा। और हम बानी भीखमपुर में और मुना महतो के पूरा परिवार हमरा साथ में बावे। और हमने के ई जौन बा बरौली पड़ी, बरौली विधानसभा क्षेत्र पड़ी और ये जिला गोपालगंज पड़ी। यहाँ हमने के पहुंचल बनी सन, हमरा पता चलल। पहले भी हमने के आइल बनी सन जगह पर, मुना जी से बात भइल बा और यहाँ के परेशान बानी। करीब 1 साल से यहाँ के जौन बा पैर में एक्सीडेंट भइल बा और लगातार प्रयास में बानी यहाँ के सरकार के तरफ से कोनो सहायता पहुंचित, लेकिन अभी तक सरकार के तरफ से सहायता नहीं के पहुंचल। कोनो भी सरकारी जौन सहायता बा दिव्यांग खातिर के पहुंचल। जैसे तैसे लोग चंदा लगावता, सामाजिक संगठन जैसे यहाँ के बतौनी है कि युवा शक्ति के द्वारा कुछ पैसा और राशन पानी के व्यवस्था लगातार कल जा रहा बा। गांव के लोग चंदा लगा के देता मुना जी के परिवार चलावे खातिर, ओसे यहाँ के अपन परिवार चलावतानी, भरण पोषण करतानी। और यहाँ के पत्नी बतावतानी कि जब रहेला तो हमनी के खानी सना तो उपासे सुतनी सन। बहुत दयनीय स्थिति बावे और लगातार यहाँ के प्रयास में बानी। और ये टाटी पलानी के यहाँ के घर बा, जौना में अपन पूरा परिवार के लेके यहाँ के रहतानी। चुनाव खत्म हो चुकल बा, आखिरी चरण के मतदान काल भहुए 7 नवंबर के दिने। और लगातार भोजपुरिया झकोरा के टीम जहां जहां भी पहुंचल बा सरकार की आलोचना कैले बा और सरकार के विकास के बारे में देखले बा और अपना जनता के दिखौले बा। लेकिन भोजपुरिया झकोरा वादा करता कि जे भी सरकार में आई ओकर भी आलोचना करी, चाहे जेकर भी सरकार फिर से बनता ओकर भी आलोचना करी। और जौन भी गरीब के आवाज बा वो आवाज के उठाई भोजपुरिया झकोरा। जब तक भोजपुरिया झकोरा बा तब तक गरीब के आवाज के हमने के उठाएम सन और आगे लेके आएम सन, सरकार के सामने लेके आएम सन, ताकि सरकार के आंख खुलो, सरकार जागो और जौन समस्या बा समाज में, क्षेत्र में, उस समस्या दूर होको। नीतीश कुमार जी के सरकार के हमने के भोजपुरिया झकोरा के टीम बहुत आलोचना के रहे, लेकिन हमने के वादा करता नहीं सन कि आगे जेकर भी सरकार बनी ओकर भी हमने के आलोचना करें सन। अब तब तक आलोचना होत रही सरकार के जब तक कि समाज में गरीब आदमी के ओकर हक नहीं के मिल जात, तब तक भोजपुरिया झकोरा का प्रयास रही। और हमने के थकेम सना, हारेम सना, आगे तक हमने के पहुंचे सन, हर वो आवाज के उठावे के प्रयास करम सन जौन आवाज जहां तक मीडिया के कैमरा नहीं पहुंच पावत और जौन आवाज सरकार के सामने नहीं उठ पावत, सरकार के सामने नहीं जा पावत। लेकिन हमने के प्रयास बा और हमके आगे लगातार लगा रहे सन। हम ननी अमरजीत कुमार गिरी, रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। अगर रउरा भोजपुरिया झकोरा पेज पर देखतानी तो पेज के लाइक करी। अगर ये वीडियो रउरा यूट्यूब चैनल पर देखतानी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और बेल आइकन के दबा ली, ताकि जौन भी हमारा नया वीडियो हुई और रउआ तक जल्दी से पहुंची।